ମୁଁ ଗୋଟେ କଥା ବୁଝି ପାରୁନି। ଆଲୋ କୋଉ କଥା ବୁଝି ପାରୁନୁ କିଲୋ ମତେ କହୁନୁ ମୁଁ ବୁଝେଇ ଦେବି। ଏତେ ବଡ଼ ଇନଷ୍ଟାଗ୍ରାମ ରେ एकमात्र सुंदर खाली मु सुंदरी ना मो बाଳ ଆଲୋ ହେଇ ଇନଷ୍ଟା ରେ ଏବେ କେଇଟା ଫିल्टर लगई सुंदरी हेलै तू हबु सुंदरी थोड़े मुह धोइकरी हम सामना को टोका तो टोका बुढ़ा भी पठिबेनी बा तू पुणी सुंदरी कथा कहू आ तू सळा पेतेनी चल पेतेनी ओ माय गॉड सुंदरी सुंदरी शांतशिष्ट झील का सहित लगेनी जी आगुआ लगे मो सहित विश्वास कर ता 14 पुरुष न मन पकेला सरिकी एते सहजरे ताको मु छाड़ेनी। रुको जरा सबर करो। कौन है तो संगे जे लागिबो तू ता 14 पुरुष मन पकई देबू। हां तोर कोन काम कोन तो संगे जे लागिबो तू ता 14 पुरुष मन पकई देबू। आलो हे मु तो सहित लागुची मो जन्मदिनटा मोर मने नाही मने पकई देल देखिया सबु पानी मरी जीवो एटी आसी रंग देखिला चल भाड़े टेकी